घोडे, नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पटल्या, हसाबी नसाबी से बाई साणे। तंटा मुक्तीरो अध्यक्ष से बेटी जुगनी मारी माता बेन। आज चव्हाण परिवारे माईती मामाजी चलोगो, बाबूलाल फुलसिंग चव्हाण। आज हमारे मामाना 12वो दन छ, सवारे तेरवीरो कार्यक्रम छ। आणि ये तेरवीरे कार्यक्रमे पे आमंत्रित करेवाळ, हमनेन मन बलायवाळ हमारो ज्योतिराम मेंबर, डीलर मामा आणि हमारो छोरा बंजारा नयन राठोड। तसोच आयवाळ हमार कविजन हरिभक्त परायण भक्तसिंग महाराज, तसोच हमारो प्रल्हाद महाराज, साहेबराव महाराज, सुंदर कार्यक्रम हो। आचो वेगो। तू ही आचो बोल। म काई खराब बोलेवाळो छू? हा बा। आचो आचो बोलत चले जावा। बस। हा, भंडारे बापणेन बलाय कोनी नी खराब बोलाचा करन। म्हणजे पहिलेच मुंडो चालू कर दिना। हा बा, दी तीन तारीख पाळणा को तो को जातेर तू। आज मार येती हिम्मत पकडन आयची। हा बा। काई वेळ नाही, हिम्मत पकडन बोल। एकच कार्यक्रम पडतो। हा। सासरवाडीन जास्त पिशाल आशा न करणू महाराज। जिलकरीन के देणू एक दन, आव जाव बा हानूच फुकट। काय रामधन, बरोबर छ काय? कारण ये चव्हाण परिवार माईती हमार मामाजीर आत्मा छ। आज भगवानेरे दरबारेर माई छ की भगवान संत लोभीवंत महाराज, योगी तपेश्वरी रामराव महाराज, सेवा भाया, जेता भाया, याडी दगडी माता, सती सामत दादा, हमारे मामारो आत्मा तमारे दरबारेर माई छ। आणि ये आत्मान पुनश्च जन्म मानवेरो द, असे मोठे वस्तीर my the, आवळे वेळेर my the, भगवानेन प्रार्थना करू छू। मळीनी वेळेन सेवा करे प्रयत्न करू छू। सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। संत लोभीवंत महाराज की जय। जय। मातोश्री की जय। योगी जनार्दन महाराज की जय। ज्योतिर्लिंग वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव रामनंदजी भजन बोलो। एक नंबर। काई मत्तू फत्तू महाराज भजन बोलो। लट्टा हला हला। झुरे चाणू मनक्या। हाव। करिश्मा कपूर झुरच तो हम झुरे वाचे। करिश्मा कपूर झुरच तो हम कोण झुरा काय रे फत्तू भिया? हाव। हा, पण माई बट्टा काढ हात्या तू जुए माई खतरा। कर सुरुवात भाया। बाबूलाल मामार आज आवडी मोठ कीर्ती छ। हा। ओरे जीवनेरे माई पाच भाईरे वच पहिले नंबरेवर भिया। शाबास। से भाईन प्रेम दिनो। हावनी। सेरो प्रेम लीधो। शाबास। आज वो बापू आपणे मंडपेम छे। आज वो मारो मामा हमारे मंडपेर माई छे। हा। महाराज तो कई आव जाय। महाराज तो कई आव जाय। पिसा कई कमा जाय। पिसा तो कई कमा लिया। लाउडस्पीकरवाळ कई आव जाय, वही पिसा कमा जाय। आचारी तो कई आव जाय। आचारी तो कई आव जाय। कई पिसा कमान कई पिसा कमान झल्ले जाय। आता रपिया ढग पडतो, हमार बाबूलाल काका मळच काई? मळेनी। मळेनी। हा। हिशोबान राय जाय, पैसे मागत जाऊ नको जास्त तू। तुले गोरमाटी भजन समजून राहिला ना? तू कुंडान का भांडीची? अरे वो हिस्से सारू बेजा लढाई करच। तारे धाकेती सुका सुकान पापडी नको कुंडाऊ। काई भजनेती सुकारोच काई? पचकेती सुकारो। अरे भजनान वाळून राहिला का तू? पच काई योगो? घरे माई रहमान आळी घुसमेलीच भिया। रहमान आळी म्हणजे? नानक्या असो 28 किलोरो मनक्या छ न दी तांडरी चूड। एक फारकती कर। हा? ते वाटी आण बे, घुंगरूवाली बाई आहे ते। एक घुंगरूवाल छ न एक साधा पायजमा। हाव। ते सोडून दे, काही मजा नाही। काय होऊन राहिला का, काय ताळ। जुरी राजारी वो नवल आयो। कारण एकदम जीवन चले जायवाळे छे। हा, काई भरोसो छेनी, कुण रेगो करन आपण रेवाचा? कुण रेगो करन आपण रेवाचा? राजा महाराजा चले गे, जोगी भोगी चले गे, चपी तपी चले गे। वा, भजन जागेप रेगो। भजन जागेप छे। ये घरे माईती काका चलगो, काकी जायज वाट। पण घर जागेप। ये घरे माईती मामा चलगो, मामी जायवाळा छे, घर जागेप। ये घरे माईती। हाव। याडी चलगी, बापू जायज वाळो। जायज वाळो। घर जागेप। काई दनेन बरका बरका कुंभी वाळो माणिक महाराज चल जाय। अरे मई मरेवाळोच। हा। पण जिलकरी एकदम जायज वाळ। हाव। भजन जागे। हानुज रामधन झोकू। मन काई केरो छी तू? हावने थोडा। आपण पारेच काय घरती लढाई करन आयची काई? से बेताळी जायवाळा छा। एक दन सेन जाणोच। एक दन सेन मी मारी बाई बापडी सुद्धा मारी मामी नानी से बेटी छे। एक दन सुद्धा जाणू लागोच। जाणोच। सामकी याडी चली गी। चली गी। हाव। हा। पण सामकी याडीरो आदर्श लेताळी काम करो। वा, सांभळो या। हाव। काई को चिल्लर देना भिया, काई को। तमार सरीक देवी ये दुनियार माई कती छेई चा। छेनी या रत्नेर खान के तमेन। रत्नेर खान के तमने ना। तमार कंती सेवालाल, जेठालाल, बामणलाल, रामराव बापू। रामराव बापू, लोभीवंत महाराज। ये भजनेवाळ तमारच कंती। तमारे कंती पैदा विदे छा हम। फक्त असो बाळमाट्या कोनी जन्मो। तू कोणाच्या पोटी आला? काय धोंडी धोंडी पाणी देन धोंडीचा हिवसा। पाणी मोठा दिवसा, साळ सुके, कोपल भुके, वचकळ पाणी भरागो। ज्यार दिये तो छोरी भिय, बाजरा दिये तो छोरा भिय, अन घऊ दिये तो असो भिय। कारण याडी सरीकी देवी छेई चा। जगेमच छेनी या, तमच छो देवी। तम छो देवी। हा, तमच छो लक्ष्मी। तम छो लक्ष्मी। तम छो पारावती। तम छो पारावती। तम छो सामकी याडी। तम छो सामकी याडी। तम छो मेसकाई याडी। मेसकाई वत्स रामधन। मेसकाई याडी। मेसकाई याडी। हे रीती सगाई वन फिसकाई याडी। तमच छो या। तमच छो। हा, जेठालाल महाराजेर सामकी याडी सेवा कीधी। जेठालाल महाराजेर सामकी याडी सेवा कीधी। तमी सामकी याडी छो, तमी सेवा, जेठालाल महाराजेर सेवा करो या। जेठा भाया सपनेर माई पाणी मांगो तो। वा, वा, आज रात 4 वाजता। हा, वा। एक गिलास भरन दिनी। लोटा लेन रातभर उभी री। हा, तमी सामकी याडी छो, जेठालालेन पाणी पराव। हा। तमारी सेर मंदिर कती? तमारी सेर मंदिर छेनी। हा, तमारो तमारो मंदिर म्हणजे तमारो देव, म्हणजे तमारो पति देव। एकच काम करो परभाती। हा, वा। परभाती उठोन मालकेन धोको। हा, या म केरी तरी भाई छू, केरी तरी जमाई छू। हा, ओतरी वात सांभळो महाराजेर, भजन वेगो हमारो। परभाती उठो, आंगोळी करो, मालकेन धोको, तमारो दन कसो जाव जको देखो। धोको। धोको। धोकोच वो। हा, वो धोकच। परभाती उठो, आंगोळी करो, फक्त मालकेन धोको। हा, वो धोकच, पण ये दारू पिपीन ठोकच नी म्हणून ना। वो धोकच, पगेमच पडच। ये नी, ये दारू पिपीन तमनेन ठोकच। हा। तमनेन म मार छडा अढाई मंत्र दे जाऊ। आपण फुकट मत द। 20-20 हजार लागच काकी। अब जमाई जमाई करून बकम पिसा हावच, तू काळजी मत कर। हा, पण आमेन देना के साबेर तारी कर। नाही तर गाम लाडगो की 1 किलोमीटर लढाई करीची तुझी। माटी मनक्या लकडी लेन मारेन आयो। की अढाई मंत्र तमेन महाराज देरो, ध्यानेम रकाडो। माटी मनक्या लकडी लेन मारेन आयो। गत गत खत खत। अन केणो। केणो। मते मत। मते मत। चार छिचारूर वाया करन लिया, अबे ताणी आंगळी कोनी लागी। हा। आवडी भली लकडी लीची। हा। मनक्याई मारीची। हा। मत, मत, मत। मते मत। हे 8 तोळार पाटली वसमेली छ, दवाखानेम चली जाय। हा। रे the, रे the, मत, मत। मते मत। माटी मनक्या लकडी फेक द। हाते माईर लकडी माटी फेक द। पण तम हानू कोनी। तम कुको छो? एक एक। कुकी। मारीचीच। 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 यार ये मारीचीच। तार बापेर जिस्तो मार। लकडी तुट्या काय खेमराज? तीन टक्के। कार्य शिको या सामकी याडी। हा। हा। सामकी याडी जेठालाल महाराजेर पगेम पडगी करन सारी जगेर बणगी याडी। हा। तमे सामकी याडी छो या। तम सामकी याडी छो, मिठी दाग बोलो, मिठी दाग। कनाई मालकेन प्रेमेळ भाषाती बोल। हा। कनाई तू न केणो। अब डीलर मामा हो, एक घरी आव सुशिक्षित छ। प्रेमळ भाषा। कर्मचारी लोक छ। हा, प्रेमळ भाषा। वो जर घरे माई कर्मचारी बाई कतरा मिठो बोलस। हा, मिठो दा। कतरा ताप बोलस। हा। माटी ड्युटी परती आवगो। हा, कत जारे छो तम? जरसेक आराम करलो नी तम। हा, बाजारेन जारे छो क तम? जरसेक आराम करलो नी तम। सेप लारे छो क तम? मटन लारे छो क तम? आस नरमगार भाषाती मालक खायेन लायनी कम, मालकण वेजावच बमेर बम। हानु प्रेमळ भाषा बोलो या, नाही तर कधी कधी देखूचू म। हा। हमारा आत वेगळ भाषा छ। कत गो तो तू? उदे। याडी मरी। मग कतरी धुंडरी चू। तू म्हणजे काई वच रामधन। तू, तू, तू म्हणजे कुत्रा। मग कतरी धुंडरी चू, हातेती कुत्री कुत्रा। तुमच्या ह्याच्यात राहते का? तुमच्या ह्याच्यात कशी राहते? जते ताणी जीव सुखी शेती मी डोबो हो। अरे जते ताणी जीव सुखी शेती मिठो बोल। एक दन जाय तारो माटीरो मोल। एक दन जीवडा जाय। माटीरो मोल। ई मटीरो मोल छे। हा। मटीरो मोल। शाबास। एक दन लेवाळो पई मटीरो मोल। हा। जते ताणी जीव सुखी शेती मिठो बोल। हा, मग काहीच कोनी हो, आपण बरकान काही फायदो छेनी, गर्मी वेरीच। हा। यादी वाळो कच। यादी फररी, तू काळजी मत कर। हा। हा। मग फरतू फरतू परत जावच काही घरा। काही बरकान फायदो से लक्ष रखावं लागल, मारलार काही एक कडा पोच काही महाराज। काही काही कडा पोच तारलार। अरे, महाराज काही बोले जको ध्यान रखावणो। हा। जिल करीन बरोबर रखावणो। हा। नाले वाळो किम जारोची। हा। ध्यान रखावं लागत। जते ताणी जीव सुखी, शेती मिठो बोल। वा, वा। एक दन दहे, ई दहेच मटीरो मोल। वा, वा। एक दन आपण मटीर माई जायवाळा छा। हा। कारण अबे ताणी हमार प्रल्हाद महाराज। अच्छा बोलो। हा। हा। ये जीवनप्रिय बोले। हा, बस, से चारी पाच महाराज आछे बोले। हा। प्रल्हाद महाराज ही आछो बोलो। हा, बा। फत्तू महाराज ही आछो बोलो। हा, बा। वो मीरा नाचे वाळो ही मस्त बोलो। तोळाराम महाराज। मीरा, तो तारी याडी नाचणो शिकाय हानो, की तू तार मनेती शिको? काय काळे खोरीचो बणा तम। मेळे धामणेला एक ढुलतो आयची बेटा 150 रुपया।